तो हेलो गाइस, कैसन बानी। आशा करता नहीं रहुआ लोग बढ़िया हो गए। तो यहाँ देख सकता नहीं रहुआ पावर स्टार के जिंदगी टू टीजर आ चुकल बा। और इससे पहले रहुआ जिंदगी सॉन्ग देख ले नहीं, जो कि बहुत धांसुरला 26 मिलियन अभी तक ऊपर व्यूज आ चुकल बा। और यहाँ पे देख सकता नहीं रहुआ लोग जिंदगी टू गाना आ गइल बा। तो बहुत ब्लास्ट ब्लास्ट सॉन्ग बा। और जाई टीजर आइल बा, मतलब बहुत ब्लास्ट बा। और गाना भी 24 तारीख के आवे वाला बा। और तो गाना रहुआ सुने के चाहता नहीं तो चैनल पर नए बने तो चैनल को सब्सक्राइब कर दी, सब्सक्राइब करके जुड़ जाए ताकि हम कोनो वीडियो छोड़ी सबसे पहले रहुआ तक जाए। तो रहुआ अगर टीजर देखे के चाहता नहीं तो डिस्क्रिप्शन में लिंक बा, जाके टीजर देखी। भोजपुरी विराल चैनल से आइल बा। आशा करता नहीं रहुआ लोग को ई टीजर बहुत अच्छा लागल हुई। मतलब पूरा दिल से कहते नहीं भाई लोग कि ब्लास्ट सॉन्ग होके अलावा, मतलब विरोधी लोग है ना, का बोली भाई, होके अलावा तो बहुत ब्लास्ट सॉन्ग बा। और एकरा के बहुत प्यार दी, दुलार दी। चली अगर चैनल पर नए बने तो चैनल के सब्सक्राइब कर दें। मतलब बहुत ब्लास्ट सॉन्ग होके अलावा 24 तारीख के इंतज़ार करें तो सब्सक्राइब कर दीजिए।